आज इस सीजन के एकदम जबरदस्त चीज हर जगह मशहूर। देखो आम के गाछ मंजर से लदल है। हालांकि मेघवा जब पड़ले है जरा सा कुछ बर्बाद होले है, कुछ नहीं, बहुत अधिक मंजर खराब होले है, लेकिन मंजर से लदल है। देख लो यह पेड़ में देखो कुछ डाल में नया नया कोमल कोमल, ओ कितना सुंदर कोमल कोमल पत्ता है। ओह छूले बिना नहीं रह जी। आहा सुंदर, अति सुंदर प्रकृति के देखो तो। आहा कितना खूबसूरत कोमल, कहीं मंजर है, कहीं नया नया पत्ता है, कोमल कोमल पत्ता है। ओहो हो, पेड़वा में अलग तरह के देखे ले क्षमता भाई, नया पत्ता भी है, मंजर भी। किनकर किनकर आम के गाछ में मंजर जबरदस्त था को फोटो भेजा, कमेंट करा। पुराना गाछ है जी ये पेड़वा। पिछला साल एगो वीडियो भी बनी जल, बड़ा भावुक और दिलचस्प। ये बूढ़ा पेड़ बेचारा अभी नहीं थकले, देखो नया कोमल पत्ता भी निकल रहा है और मंजर भी है। बूढ़ा पेड़ भी मंजर देवे में बेचारा अभी तक नहीं कम रखने। देखो अंतिम दम तक यही पेड़, यही प्रकृति, अंतिम दम तक सृष्टि के सेवा और रक्षा करे सिखावा के पेड़ पौधा, आम के पेड़। आहा आम के पेड़ देखो गांव जरूर याद तो। बाजार में भरे अपन घेरान में, घेरा में छतों पर आम के लगा देवे पेड़, लेकिन ई जे अनुभूति मिलतो ही कहीं नहीं। एकदम घर या गांव आवे पर तो तोरा भावनात्मक रूप से सात समुंदर पार भी रहो, वीडियो देखबो गांव तक पहुंच जीबो एकदम जबरदस्त। गांव में भ्रमण कर तो मन तोर। सूर्यास्त हो रहा है, आदित्य देव प्रकृति के जबरदस्त सुंदरता के दर्शन गांव जवार से करते रहियो। पेज के लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट जितना तरह के होगा सपोर्ट सब करो। और अंतिम में गांव जवार से प्रणाम रहते। ऐसने वीडियो देखे ला एकदम गांव जवार से जुड़ल रहो, कहीं भी रहो गांव के दर्शन।